Welcome back दोस्तों, फिर एक हमारा नया ब्लॉग, जिसमें फिर से हमारे साथ जुड़ी है काव्या हर्षिता टंडन। Tan tan tan. तो बताओ, कैसे हो? आज दिन भर का किया है? दिन भर का खाए है? चॉकलेट। चॉकलेट बस? अउ? और कुछ। अउ कुछ? नहीं। कुछ नहीं खाए, चॉकलेट बस। अउ का का करे? खेले आज? कहाँ गे रहे? हाँ? कहाँ गे रहे? कहाँ? कहूँ नहीं कहता है। काबर? इसने में। तो घूमे नहीं जाते? दादा मन घर? कौन दादा मन? दो तीन नहीं जाते बड़े पापा के यहाँ? कौन से? दो साइड में ना। नहीं। नहीं गए? जाते नहीं तो जाए कर। जाबे तो? काबर नहीं जात? काबर नहीं जात? नहीं जा। जाबे? नहीं जा। जाबे? नहीं जा। जाबे कहा तो मैं, चिल्ला मत। नहीं जा। फिर चिल्लाना। नहीं जा। फिर मैं ना। नहीं जा। जाबे। नहीं जा। जाबे। दादा मन कर जाबे। नहीं जा। काबर नहीं जात? नहीं जा। जाबे। कल दुकान में जाबो ता? कौन दुकान? हमर दुकान में। हाँ। जाबे? तो नहीं लेगो, मैं मोर दुकान में घुसने नहीं दो। कौन दुकान में? वहाँ दुकान में। हाँ। कौन? ये कपड़ा मन ला लेगे तिहा। वहाँ? हाँ। हम तो जाबो। तो लेगा नहीं। तो लेगा नहीं। नहीं लेगा, जाओ। जाबो। जाबे। तोला नहीं लेगा मैं दुकान में, मोर दुकान में तोला घुसने नहीं देवा, बिल्कुल नहीं। हम तो जाबो। मैं घुसने नहीं देवा। ते कपड़ा उपड़ा बैग में भरहूँ कहात रहिस ना। हम बैग में भरबो, दो बैग में, दो बैग में, दो बैग में, दो बैग में, और दो बैग में, दो बैग। बस तो बेचे लाया हो तो तोर कपड़ा बैग में भर के लेगे बर लाया हो। बस। वो ने सिलवाए वाली मन लेगे, चेन वाली मन। हैं? कैसे? बेचे बर। बेचे बर लाया हो? नहीं। तो अरे, तो तोर पहने बर लाया हो? हाँ। हमारी। तो पहने बर लाया हो? ए, बैग में भरे बर लाया हो तो? नहीं। हाँ? हम पहने बर। पहने बर लाया हो? हाँ। बेचबो तभे तो पैसा है। नहीं आवे। बेचबो तो नहीं आवे? हाँ। ढोर। नहीं आवे। नहीं। आय, आय। बेचबो तो पैसा आय। नहीं आवे। आय। नहीं आवे। तो बता, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। दादा मेर बात करे? दादा तीन बार, चार बार लगा रहिस फोन। काबर? तोर मन बात करो कहिके। मैं घर में रहे हूँ। तो घर में रहे हो? हाँ, तो उठा लिया था। अरे। हमारे मोबाइल में तो नहीं आए। आए रहिसे फोन। नहीं आ रहिसे। मोर में तो लगाए रहिसे कि लगाए, उठात नहीं कहिके। तो सोए रहे? हाँ। अरे छोर।